पीर सैयद अहमद शाह जीलानी रानीपुरी। हज़रत पीर साहब अहमद शाह बगदादी तमाम फ़याज़ ज़माने जो थी गुज़रियो आहे। हज़ारनि मुरीदनि मोतक़दनि के पंहिंजे फैज़ रसानी सां भरपूर कयाई। संदसि फैज़ रसानी हर आला अदना सां हिक जहिड़ी हूंदी हुई। पाण ख़ुशख़ुल्क़ी ऐं ख़ुश सीरती में अदीमुल मिसाल हो। संदसि कशफ़ करामतूं घणियूं आहिनि। मखदूम साहब खोड़ाउनि सां संदसि आमद रफ़्त जो राब्तो घणो हूंदो हो। खेनि 4 फ़र्ज़ंद थिया हुआ, जिन में पीर सैयद साले शाह, पीर सैयद इब्राहिम शाह जंहिंजो ज़िक्र बयान थी चुको आहे। पीर साहब अहमद शाह बगदादी खां पोइ संदसि फ़र्ज़ंद पीर सैयद मोहम्मद साले शाह रानीपुर में मसनद नशीन थियो। उहो बुज़ुर्ग पिणु फैज़ ऐं करामत सां आरास्ता पीरास्ता हो। हज़ारे माण्हू वटसि अची संदसि फैज़ खां फैज़याब थींदा हुआ। मखदूम साहब खोड़ाउनि सां संदसि राब्तो पंहिंजे वालिद बुज़ुर्गवार वांगुरु हूंदो हो। मखदूम मोहम्मद आकिल जॾहिं वफ़ात फ़रमाई हुई त खेसि लहद में पीर साहब लाथो हो। उन हालत में जॾहिं पीर मियाँ सचे ॾिने सचल सरमस्त खां रूगिरदानी कई हुआईं त उहा माम पिणु पीर साहब कमालियत जे ज़ोर सां परूड़ी फ़कीर साहब खे ओभर तरफ़ घुरायो हो। पीर साहब पंहिंजी समूरी उमिरि दरवेशी ऐं सादगी में बसर कई। खेसि हिकिड़ो फ़र्ज़ंद पीर सैयद ग़ुलाम मुहिउद्दीन शाह तवलद थियो। पीर सैयद मोहम्मद साले शाह सन 1248 हिजरी में हिन फ़ानी दुनिया मां रहलत कई हुई।